चोर तू पुलिस वाला है मैंने फट ओ यार पुलिस वाला नहीं रखना भाई तो खानु घाट है चलो तू बात मैं को देंगे आके ठीक है बात ठीक है पुलिस वाला तो कोई नहीं अच्छा बात ठीक है यार नवाल शिकायत करें तो शोर कराया था जामने ही से रात चलो मैं चोर हूं मैं फादा जिन्हें नवा नवा लगे हैं साख्त अफसरे नाल मियां वालिद हैं भावे मियां वालिद शरीफ प्राइवेट कपड़ा नाल तुहाडे कोल आया खड़ा चोरी छोड़ दो अगर ये काम करे सो तो हर रोज टोपी वाला तुहाडे घर आंदा रहा तू है सच्चो है जे साडे घर फजलो रहमान दा पुत्र में समझ ले सन फादा हिदायत करन आया मतलब रहमान दा पुत्र नहीं है इस्लाम दी गल्लां दसणियां पौंदियां चलो पिछला थानेदार आ जेड़ा तुहाडे टबर नाल रला होया पिछू कावड़ा आंदा ते तुहाडे अंदर ठिगड़े वटावण हो जांदा अच्छा ए दास मुस्ताक विराज ऐसा चोरियों न करू तो लाहौर इंदे बाल पप्पू सदी न बात लाना ते दुआ दी खट्टी ते मैं इस खट्टी चो असा कुर्बानी कर सकदे ना तुसा अपनी खट्टी चो बैन पर ना सकदे ये सारे सियाने बैठे वे कदा चोरां दे घर ही डोलियां उठियां ये तो समझ जांदे कन्ने वेख लो चोरी दे जेवर होवन उधर ले कौन समझदा अच्छा अपनियां दे कारनी कोई नहीं सी भाई रात में छापा मारा तुहाडे घर छजड़े सुत्ते हो यार तुसा कोई ना ओए ओ मेले तू आंदे पयान सा कढेंदे पया अच्छा जेड़ा थक्का होवे सा तुहाडे घर कढे साडी यारियां ना हां हां मैं आगे आखा जांदा बाहर वाला बुआ ने घर यारियां वाले तू की नहीं ऐसा रंग बनाना जे हां भाई ऐसा ही छुट्टे पाए उनते तू यार तुसा सौखे न पींदे हो जेड़ा सवानी दा बुरका पा ते बाजार च पानी वादा भरे न चोरां दे ते फान होंदे न ए लितरा तो डर तू तेरे पियो गलत लिखाई खड़ा ये होन सीधा पीऊ लई आवा तो वाल पिछली ही छोड़ दे चोरां दे फान होंदे हालांकि जेड़े पिछले भाई नु तू लुटे ओदी हाल ही थोड़ी कमर सीधी नहीं पई होंदी ओए ओ मंजी ते लंबा पी जाना मैं ताजा दाल है ए सारा वसेब जानदा जेड़ा दियां दियानी दे पलूते जले शक्ल इंजे फिट जांदी अफसर दे मुंह ते नूर सोन तो सही भाई इस खट्टी च सब कुछ नहीं बेकार आप जेड़ी दीवार सख्त रेट होवे छुट्टी लाए भाई जी मेरी भैन नु बच्चा होना पुलिस साला दा बच्चा जम्मा पैदा होवे वेख लो ये थानेदार बन गया चोर बन गया हां तुहाडे ते जेड़े बाल नु टोपी पूरी आवे वो है सच्चो बात ओ तो मानी पाक लाग गया डरदे तुसा टोपी तो पिछली लंबाई तो नहीं डरदे साडे नेड़ी कोई लगेदा ए अयूब दा और आ जांदे रे प्यो दी एक आकड़ लई ओले सख्त पाबंदी आई बंदे बडेरे नु चौथी पंजी मंजी ते चढ़ाया हालांकि कुटी कुटी ते तोडी थारा गाली हो गई तुसा चोरी ना छोड़ी तू ये ना सख्त काए ने
हुन हाथ नाल न लवणी चौथा का करनी इधर टाल दो अगू जे सारे कैमरे लगे खड़े हैं मैं हाथ नाल ला के तबादला कराऊंगा आधन डार पर तेरी मोठे दी में फदे फदाया छोड़ दे नहीं फद्या फदाया छुड़े ना मैं हाँ ये मेरे हत्थे जेड़ा ही आ जावे मैं महीना महीना मंजी ते रगड़ी रख सा काने के आगे पे तू जेल च तेरा चोर जाम पी कोई ना मरवा के था धूल आया सचो घर की जबरदस्ती मारो मारो हाँ मरेंदे पाए आना तो फादे कोई नहीं फद्या कोई नहीं हाँ ये तकदीर नु आग इतना ठुला जंजीर या कुत्ते दे गाल है या तेरे प्यो दे गाल बस मेरे सरदार साडे अपने नसीब जे हैं ये छे कड़े थानू एक काम ही होना दस ਇਹਦੇ ਵੱਡੇ ਰੰਜੀਰ ਨਾਲ ਜਖੜੀ ਖੜੇ ਦਾ ਕੇਸ ਹੈ ਹੀ ਸਹੀ केस कोई नहीं तू तो बोर्ड ते मार जावने आज तू निकले ओ थार कुत्ता सेंग ते वेंदा गाल तेरे फॉल पाट के कुत्ते न लवी में जा 1.5 लाख दी चोरी ये नहीं गोल सके ही नहीं जा कुत्ता काम जा मैं तो तेनू देख लो गिरफ्तार करके हवालात तुन छोड़े लानत है ये चोरी ते आप जंजीरें जकड़ो है मां मुदइयां दे गु हाथ वदी जुड़ेंदी मेरे नाल नफा घाटा कर लो मेरे बहादुर मामा दी आंद्रा कुतियां होंदी उन्हें जो पता है कि मेरा पोतरी ना दे अंदर है एदा सख्त मैं ही नहीं हां मैं तशवीश छोड़ नहीं दी मैं मां मिलन आई खड़ी आला कुटिया ही खा मरो ला कुटिया कोई नहीं है तुझा हकी बंदा तो कदा फदे नहीं मेरी जात एक शरीफ बंदा फदी बैठ मैं दी कोठी ते पारा देना वो कुटींदा पे जेड़े तेरे जैसा चोर होंदे न होंदे सौदियां कान मेरे नाल राती 3 बजे बड़ा लमणी मजी वाह चलो